যাই ମୋ ସାଙ୍ଗେ ଦୋକାନ ପଳେଇବି ଦୋକାନ ଯିବା ଦୋକାନରୁ ଆସି ଚପଲ ଲଗେଇଲ ନୂଆ ଚପଲ ଏଟା ଲଗା ଏ ଚପଲଟା ଲଗା ସେ ଚପଲ हेलो हाय फ्रेंड नमस्कार वेलकम बैक टू माय लिसा स्मृति ब्लॉग फ्रेंड सकाल सकाल उठिकी आपण मैंने जानते हो मोर लिसा स्मृति डिजाइन गोटे चैनल अच्छी से चैनल पर कि फ्लावर कटाकटी करी देखते से चैनल गुड़ा सब पड़ो कि काटी सारे आउ देखते केते गुड़ काटी आज गोटे दिन में ये काटे गोटे दिन कौन माने सका उठिक मुझे सब काट सारी चलते देखिए आगे कौन हो मन सहित ब्लॉग सेयर करेंगे वीडियो कंटिन्यू करूँ जो मैंने मो चैनल को सब्सक्राइब करने प्लीज सब्सक्राइब करेंगे पाखे बेल आइकन को प्रेस करूँ जहाँकि वीडियो नुआ नुआ नोटिफिकेशन सर्वप्रथम आप पहुँचवा कई वीडियो स्किप करना जो मैंने मो चैनल को फेसबुक देखते सेम चैनल लिसा स्मृति ब्लॉग निश्चित मो चैनल फॉलो करदे फ्रेंड देखते ये मुझे सका उठिकी काट सारे मो पुआ शोची कटे दौनी बोली मुझे कबाट देकी भीतर बस मुझे काट सारे आ देखा आगो कौन हो मन सहित ब्लॉग टे सेयार करी वीडियो कंटिन्यू करेंगे देखिए कौन हो दिन मान ये काट सारे से चैनल छाड़ी बोले ये काटी काटा तो समय होने जो दिन बसुची एका थरक कि गोटे काटी दूची चल जाए पुआ उठो मो काम सारे काम सारा पर आप मन सहित कथा ठीक है फ्रेंड मोर पूजा सरीगलानी फूल तो पूरा शॉर्टकट फूल फुटुने ना खाइबा काय कौन कर खाया बापा खाई जाई खेले ना आए खाइबा तो तेल ताटिया कड़ लगे तेल क्षीर ना हमारे क्षीर तेलटा दरकार ना भीतर को जीवन खाइबा हाँ खाली हो बचे से तेल खाई हाँ खाली तेल पकईदेने मुझे पिठा खाईदेमी किंतु जिते नगे खिया हेने भी भीतर को जीवन बिना तेल ना खाइब आई आउ तो डाकी आन डाके खाई डाकिल माँ पिठारे माँ एथर लुण पकई दिया माँ बाड़े बस खाऊ बाड़े बस खाऊ खरा भारी शीत मम्मी ता थाली आनबू से थाली खाइबनी हेने गलु नहीं तो आज सान गलु नहीं पड़ी आइलु का तो आज सान गलु नहीं पड़ी आइल पड़े दांडी पड़े मेरी बस मो पुआ तर साइकेल चलाऊँगी खेलुची मोर ये बस कौन करी कपड़ा काटम बोली मुझे कपड़ा काटम बोली बस कपड़ा काटे से खरार आनी कपड़ा काटम बसिकी सेठी बस कौन कर कौन कर खाइबनी फोपाड़ देबू नहीं पकई दे पदार आ खाइबनी नल रखीदे डबार पूरे फिर पर खाइब है ना खाइब बोली मन कर देखला खाऊने हाथ बुड़ाइबू नहीं ना भगरारे मम्मी ता नल डबार रखी दो लगे दबू नल ए डब्बा भीतर रखी दूची मो पुआ नहीं जीमी कि तू ध्यान दौनु ना मु ध्यान
ଦଉନି ଫୁଟା ପାଣିଟା ତୁ ବସାଉ ନା ମୁଁ ବସାଏ ତୁ ତ ସବୁଦିନ ଫୁଟା ପାଣି ବସାଉ ମିଛ କଥା କୁଆଡ଼େ କି તમે કાઈ નહીં કે હું જાઉં મતે તે પાઠ પઢાઈવા મુજી ગયો એટલે તે પાઠ પઢાઈવા ପାଠ ପଢ଼ିବୁନି ନା ନା ପାଠ ତମ ଆଠ ଗଏ ପାଠ ଆଇବା ମିଟିଂ କେ ପଳେଇବ ଆଇବା ମିଟିଂ ପଳେଇବ ଆଇର ଅଫିସିଆଲ ମିଟିଂ ଅଛି ଆୟା ପଳେଇବ ତାକୁ ରଖିବ କିଏ ମୋ ସାଙ୍ଗେ ଯିବୁନି ଯା ବୁଇ ମା ଆଉଛି ଧର ଜାଣି କହୁଛି ମୁଁ ଦୋକାନ ଯିମିନି କହୁଛି ମୁଁ ଦୋକାନ ଯିମିନି ତୁ ମୋତେ ପାଠ ପଢ଼ଉଛୁ ମୁଁ ଯିମିନି ମୁଁ ଆୟା ପାଖରେ ମୁଁ ଆୟା ଅଫିସିଆଲ ମିଟିଂ ଯିବ ହଁ ପଳେଇ ଖାଇବୁ ଖାଇଲନି ନଳ ରଖିଦେଇଛି ମା ଡବା ଭିତରେ ହେଲା ରଖିଦେଇ ଯେତେବେଳେ କହିବ ଦେବ ଯାଇ ନ କରୁବ ସେ ଖାଇବନି ବେକାରେ ଦୋକାନ ଆଜି ଭାଇ ମମତା ପଳେଇଲା ମିଟିଂରେ ଅଫିସିଆଲ ମିଟିଂରେ ଜୀବନ ରଖିବ କିଏ ପାଖରେ ରହିବୁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଚାଲ ଅଜି ଯାଇ ତ ଅଧାରୁ ନେଇ ଆସିବା ହେଲା ହେଲା ଆୟା ମିଟିଂରୁ ଆସିଲା ପରେ ଅଜି ଯାଇ ନେଇ ଆସିବା ଆଜି ନ ଯା କାଲିକି ଯିବା ୟା କୁହ ଆରେ ବାହାର କରେ ଛୁଆ ଯାଇ ମୋ ସାଙ୍ଗେ ଦୋକାନ ପଳେଇବି ଦୋକାନ ଯିବା ଦୋକାନରୁ ଆସିବା ଆମେ କହୁଛି ନା ମୁଁ ଦୋକାନ ଯିବିନି ମତେ ଥଣ୍ଡା ଧରିବ ମୁଁ ଆୟା ପାଖରେ ରହିବି ହେଲା ଲେଟ୍ ହଉଛି ମମି ତ ରଖିବ କିଏ ଗୋଡ଼ରେ ଗୋଡ଼ ବଜା ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ ପଳେଇ ଚାଲେ ହେଲା ଅଜି ସାଙ୍ଗରେ ଫେର ପଳେଇ ଆସିବୁ ଗିଗି ହେଲେ ମୁଁ ଜମା ନେମିନି ମାସନା ମାସନା ଗାଇ ନା ଆଜି ଗିଗି ହେଲେ ବି ମୁଁ ନେମି ଚାଲେ ହଁ ଗିଗି ହେଲେ ବି ମୁଁ ଆଜି ନେମି ହେଲା ଆଜି ପଚାର ଆଜି ଶୋଇଛନ୍ତି ପଚାର କମ ଯେ ନେଇ ଆସିବ ନା ଅଧା ବାଟ ଛକ ପହଞ୍ଚ ଆଣିବା ନା ସ୍ୱେଟର ପିନ୍ ନା ଆରେ ବା ଆୟା ମିଟିଂରେ ଯିବ ତ ସେଥିପାଇଁ ଆଜି ଧାନ କଟା ହବନି ହେଲା ଆୟା ବାହାର କରିଦେଇଛି ଆସ ଲଗେଇ ନା ସେ କୁଆଡେ ପଳେଇବ ପଳେଇବ ଦୁନିଆରୁ ସୁଇଟର ପିନ୍ ବଦମାସ ଏଇଠି ହଁ ସେଇଠି ଗଲା ହାତ ଏଠି ଗୋଟେ ଗଲା ହାତ ନେ ହେଇପା ନା ମଉଜା ପିନ୍
এই যে বাঘ গর্জন গলানি দেখ আহ এই কাই এই বাঘ কাই বাবা হ্যাঁ? আমার ছেলেটা বাবা না কোথায় বলো যাই আর এইটা দেখো এইটা দেখো নি ওদের নিমে দেখাই গেছে এরকম হচ্ছে আম্মা এইটা বাবা না দেখো নি এইটা বাবা না সেগুলো দেখা কেন দেখো নি কোরা হ্যাঁ সেটা বিয়ার বিয়ার মানে ভালো ও বিয়ার মানে ভালো এই ভালো কো ইন্টার কোন কোন দি বিয়ার বিয়ার যে মু লগাই দেন রানী তুমি এই যাই টান টান চা चप्पल लगे ना नुआ चप्पल एटा लगा ये चप्पल लगा से चप्पल लगा সেটা हाँ से चप्पल लगे क्या তুমি এইটা हाँ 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 এইটা দেখো নি हाँ हाँ से हाँ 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 से हाथ धरी नहीं चले ଗୋଡ଼ରେ ଗୋଡ଼ ବଜା ନା सुबिधान चल मो सांगरे पळै चाले हैला ହେଇକି ମୁଁ ଚାଲି अजी सांगरे फेर पळै आसीबो ବର୍ଷା ହେଇଯାଉଛି ସବୁ रे गिगी हने मु मा नेमिने नासना गयो ना आज गिगी हने भी मु नेमि चाले দিদি হচ্ছে মতে না हाँ गिगी हने भी मु नेमि हैला